दोस्त मुझे देश जा तोखे सुणाया थो ख़बर। छा वहे छा वापरे पयो ॻाल्हि हिन ॾे गोश कर। कीअं था गुज़रनि ग़रीबनि जा हिते शाम सहर। पर ॿुधाए की न कंहिंखे पहिरीं मूं सां कॉल कर। छो त साथी हिते लॻे थो सच चवण सां मच वॾो। तंहिं करे आ माठ हिन क़ौम जो नंढो वॾो। ॻाल्हियूं आहिनि घणियूं पर थो ॿुधाया मुख़्तसर। हिते ग़रीबनि जा अथई राति ॾींहुं चिश्म तर। बेसहारनि जो बिलो भीणी नका आहे धर। पीढ़जनि था ज़ुल्म में हिते पेट पाला बेसमर। था हिते कन मौज ॾिस ज़रदार ज़ालिम हर घड़ी। बेकसन ऐं बेवसन जा वया हिते सीना सड़ी। था लगन धाड़ा धड़ा धड़ खूब कत्ले आम आ। क़ौम जी असमत संदो बाज़ार में नीलाम आ। नंग इज़त शराफ़त जो सस्तो दाम आ। रहजननि लाइ ऐश आ अशराफ़ बेआराम आ। मीर मारू पंहिंजे घर में जान खां बेज़ार अॼु। अध उघाड़ियूं औरतूं सारा उघाड़ा ॿार अॼु। हित थियो हर वक़्तु हीणनि जो त हीणो हाल आ। ज़िंदगी थी बार भाऊ ऐं जीअण जंजाल आ। हर जॻह मिस्कीन हैरान हाल खां बेहाल आ। लज लीड़ूं थी विस ख़तरे में जान माल आ। रात ॾींहं आम खे असमत संदी फिकरात वा। सिज सोहजन जो न संभरन बस दुखन जी रात वा। ज़ालिम जे ज़ुल्म खां इंसान थियो बर्बाद अॼु। हिकु बुखूं बीमारियूं ऐं ॿियो रुगो बेदाद अॼु। कोस कारो कहर वा हर नऊं सितम ईजाद अॼु। घर में घोड़ा वेख वो दरबदर औलाद अॼु। दावा दुफ थी बस को न को कानून वा। क़ौम जो हर फ़र्द जीअरे थी वियो मदफून वा। राति ॾींहं मुल्क हिन में राज रुश्वत जो हले। राति ॾींहं मुल्क हिन में राज रुश्वत जो हले। वञ मटे आफ़ीस में बस था उबतो छॾी न खले। जान हिकिड़े खां छॾाए ता अची ॿियो थो झले। ही टुटी ॼण पूंग मकड़नि जी त तंहिं परवर पले। ॼोर जीअं चूसे कयो तन खोखलो आ क़ौम खे। खूब खाधो तिन त सम्झी बेबिलो आ क़ौम खे। अस्पतालन में मरीज़न कान मरहम कोन वा। अस्पतालुन में मरीज़न कान मरहम कोन वा। हिन बुखे बीमार जो ॾिस कंहिंखे गम कोन वा। कीअं थिए इलाज उनजो दस्त को दम कोन वा। हर तरफ़ अंधेर हेॾो किथ सितम कोन वा। ही हयातियूं केतिरियूं दारूं बिना थियूं दरगुज़र। डॉक्टर वेचारा थिया ॾोकड़नि लाइ मुंतज़र। ॿार मिस्कीननि जा आहिनि बुखनि खां बेहाल थिया। ॿार मिस्कीननि जा आहिनि बुखनि खां बेहाल थिया। पर नवाबनि ऐं वॾेरनि जा कुता ख़ुशहाल थिया। क़ौम जो ओनो न आहिनि ॾिस कुतनि जा पाल थिया। लोध सुअरनि ऐं रिछनि जी जा रखी लखपाल थिया। बेअझा इंसान थिया ऐं हू मिरन लाइ कोट ॾिस। इहो कुतनि जे कंध में तूं सावा ॻाढ़ा नोट ॾिस। थी वई इंसान जी इज़त कुते खां आहे घटि। थी वई इंसान जी इज़त कुते खां आहे घटि। जानवरनि जी पिण न आ मुर्दार कई मख़लूक मट। धूड़ में इंसान वेठल बांदरुनि जे लाइ खट। हाय घोड़ा छा चवां दिलि सॼी थी आ फट। लोक जा ही हाल ॾिसंदे लुड़क लड़ियो था पवनि।
सूर सांगन जे खां साईं सीना सड़ियो था पवन। जे न आयो छेड़ ते बस खणी हिकड़ी महल, हुत वॾेरे वात फाड़ियो हित वॾेरीअ जी विफल। ॾंड टेणो ढोर ढक में थियो फसल खां बेदख़ल, मार गारियूं मोक तंहिं ते ॿिया न कई ख़तरा खलल। हिन खुदाई फर्श ते हिन सां सितम बेदाद आ, सख़्त मेहनत खां पोइ बि सदा नाशाद आ। जे कंहिं मिसकीन खे निर्मल न्याणी थी नसीब, जे कंहिं मिसकीन खे निर्मल न्याणी थी नसीब, तामीरन उत मचाई इश्कबाज़ी ॾिस अजीब। गैर ॾिसियो थी लॻे गैरत घणी पिण तंहिं ग़रीब, पर करे छा थो सघे हिते राज जा रहबर रकीब। जे कुछे तां बेसबब थो जेल जो महिमान थिए, माल चट ज़ाल गुम बस घर सॼो वीरान थिए। ज़ुल्म जी थी इंतहा ज़ारियूं न ज़ालिम था ॿुधनि, ज़ुल्म जी थी इंतहा ज़ारियूं न ज़ालिम था ॿुधनि। आजिज़न अभरन जूं आहूं हली न हाकम था ॿुधनि। बे अजन जी हिक न अॼु बेरहम बालम था ॿुधनि। रईस कामोरा वॾेरा कीन आलम था ॿुधनि। हर तरह हीणन मथे हर जाए हाञा हाल में, वेढ़िया वांगी वतन के वाल के अधवाल में। बस अदा हाण पूरो दर्द जो करदास्तां, बस अदा हाण पूरो दर्द जो करदास्तां। मुंह में ताक़त नाहे जो अॻिते ॿुधी ॿियो कुझु सघां, जो ॿुधो आह में इन्ही आहे जलाई मुंहिंजी जान। मुश्किलूं मौला हटाए मुल्क वारनि जे मथां, नज़म तुंहिंजी सचताए सर्वेच कहिड़ो बेक़रार। नज़म तुंहिंजी सचताए सर्वेच कहिड़ो बेक़रार। माजरा मारुनि जी ॿुधंदे थियूं अखियूं मूं अश्कबार। पसदा हाण पूरो दर्द जो करदास्तां, पसदा हाण पूरो दर्द जो करदास्तां।